जिंदाबाद, जिंदाबाद। राजेंद्र भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रणाम दाई, हमर उगता सूरज छाप म वोट जरूर देना हे। हमर उगता सूरज छाप हवय एक नंबर म, एला जिताना जरूर। उगता सूरज जिंदाबाद, जिंदाबाद। उगता सूरज। ये उगता सूरज छाप म वोट देना हे, एला जिताना जरूरी हे भाई। राजेंद्र भैया जिंदाबाद, जिंदाबाद। राजेंद्र भैया जिंदाबाद। वोट देना हे। प्रणाम दाई। ये उगता सूरज छाप म वोट जरूर देहू। दाई प्रणाम, ये उगता सूरज छाप म वोट जरूर देना हे। ये दीदी प्रणाम, ये उगता सूरज छाप म वोट जरूर देना हे। उगता सूरज जिंदाबाद, जिंदाबाद। उगता सूरज जिंदाबाद, जिंदाबाद। राजेंद्र भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? राजेंद्र भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? राजेंद्र भैया जैसा हो। उगता सूरज जिंदाबाद। उगता सूरज जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? राजेंद्र भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? राजेंद्र भैया जैसा हो। उगता सूरज जिंदाबाद। उगता सूरज जिंदाबाद। पालगी गो बबा। खुशी रह, आनंद रह बेटा। ये ले बबा, मोला उगता सूरज छाप म वोट जरूर देबे। अउ ये ले चुनाव के अपन वोट के कीमत, मोला चुनाव म जरूर जिताहू अउ आशीर्वाद बनाए रखहू। बेटा, ये पैसा ल धर, अउ इही पैसा के मोर बर एक ठक गधा ला के दे देबे। ले ठीक हे। वोट तुहीच ला देबो। ले ठीक हे, जैसे आपकी मर्जी। राम राम गो भैया। राम राम गो। का का रेट हे गा एकर मन के? 20,000 हे, 22,000 हवे। बहुत ज्यादा बतात हो भैया आप मन। कैसे करबे गा, जैसे जानवर उसने रेट रही ना। ले आगे देखत हूँ भैया। हाँ, देख ले गा। हाँ। राम राम गो भैया। राम राम भैया। का का भाव हे गा एकर मन के? एकर 25,000 हे, एकर 30,000 हे। बहुत रेट बतात हो भैया आप मन। जैसन रेट हे भैया, वैसे बताए पड़ही, का करबो। ले राम राम भैया। राम राम भैया, राम। अउ देख के आत हो, देख। आओ देख ले। राम राम काका। राम राम, राम राम। का भाव हे गधा के? ये गधा नोहे, ये राजा हे। एकर दाम 50,000 हे। ऐसे कैसे एकर रेट ला ज्यादा बतात हव गा? पहली वाला तो 20,000 बोलिस हे, अउ दूसरा वाला ह 25,000 बोलिस हे, अउ आप मन एला राजा भी किथव, अउ एकर रेट ला 50,000 बतात हव, बहुत ज्यादा हे आप। नेता मन आथव त हमर हाथ पांव जोड़थव, अउ जीते के बाद तुहर हाथ पांव जोड़थन। जब गधा सन नेता मन के रेट ह बढ़ सकत हे, त का हमर गधा के रेट नहीं बढ़ही? रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। मैं तो सोचे नहीं रहेंव कि जनता इतना जागरूक हो जाही। मैं हा आज एक वोट खरीदे बर निकले रहेंव, वो भी वोट ला मैं हा खरीद नहीं पाएंव। जब गधा की कीमत 50,000 हे, त मैं एक वोट की कीमत सिर्फ 500 बतात रहेंव। मोला जाके बबा तीर माफी मांगनी चाहिए। आज मोर बबा हा आँखी ला खोल दिस। आज मोर बबा हा आँखी ला खोल दिस। बबा, मोला माफ कर दे। आज मैं तुंहर वोट ला खरीदे बर आए रहेंव। मोला माफ कर दे, मैं हार गेंव। मैं तुंहर वोट ला खरीद नहीं सकेंव। बेटा, सुन मोर बात। जी बबा। पैसा में सब ला नहीं खरीदे जा सकय। हाँ। सब बिकाऊ नहीं हो सकय। हाँ बबा। वोट ला खरीदहू त गांव ला कैसे विकास करहू? जी बबा। जय जोहार संगवारी हो, यह वीडियो मतदान जन जागरूकता के लिए बनाया गया है। आप लोग वोट अवश्य दें और वोट की कीमत कभी ना लें। आप मन मतदान करे बर जरूर जाओ।